हाँ तका अलबा भाई लो सबके बजा दिले बाजा हमरे नामो VIP राजा। अरे हाँ भाई लो भोजपुरी का ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के जो होली सॉन्ग लखा। अरे हाँ भाई लो जन गाना का टाइटल लखा खाली उहे रंगला। अरे हाँ भाई लो खाली उहे रंगला गाना के वीडियो आवे जा रहा बा। अरे हाँ भाई लो कब तक लाओ वीडियो और कैसन वीडियो होगला बा कई कब तक रिलीज करल जाता पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लें। तो भाई लोग गाना का टाइटल बा खाली उहे रंगेला। अरे भाई ई वाला गाना बहुत ही बेस्ट बहुत ही ज़बरदस्त बा। तो लोग सुनले बाड़ा नहीं खेसारी म्यूजिक वर्ल्ड पे रिलीज होल बा खेसारी लाल यादव के चैनल पे। अगर अभी तक एक जे भाई नहीं के सुन ले जाके सुन ले काहे कि बहुत ही बेस्ट बहुत ही झकास गाना बा। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ गाना कब तक आता। तो भाई लोग सबसे पहले बता दी कि हाँ ये वाला गाना लिखेला बना। अरे अभिषेक भोजपुरिया गाना लिखेला बना। बाकी म्यूजिक डायरेक्टर बना जय गुरुदेव। अरे हाँ बहुत ही बेस्ट बहुत ही झकास वाला गाना लागता और बहुत ही मस्त लागता बहुत ही अच्छा लाग रहा बा सब पब्लिक के। और भाई लोग अभी तक मतलब 2 मिलियन व्यू चल गल बा। तो बहुत ही अच्छा बा बहुत ही बेस्ट गाना मानल जाता। और भाई लोग ये वाला गाना खेसारी लाल यादव के फर्स्ट बार है भाई लोग फर्स्ट होली सॉन्ग बा और पूरा तालका मचैले बा और बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा। तो भाई लोग तो लोग बता दी कि हाँ वीडियो कब तक रिलीज हो रहा बा और कब तक आ रहा बा। तो भाई लोग देखल निकल। अरे भाई लोग यानी 3 तारीख है 3 फरवरी के 7:30 में तो लोग के सुबह वीडियो देखे के मिली। तो लोग मिस मत करे लेंगे वीडियो बहुत ही खतरनाक तरीके से वीडियो बनाल गल बा नीलम गिरी के साथ। आ रहे भाई इफेक्ट में काम के लिए बड़े नीलम गिरी। बाकी भाई लोग गाना गई सिर्फ खेसारी लाल यादव तो लोग सुन ले बोलेंगे बहुत ही बेस्ट बहुत ही झकास गाना बा। बाकी भाई लोग कितना आदमी कहा था कि ये वाला गाना चोरी के बाद। अरे हाँ भाई लोग तो हम मान सकता नहीं कि सिर्फ म्यूजिक के चोरी के बाद। तो भाई लोग चोरी ना करे के चाहिए क्योंकि और भाई लोग विजय चौहान के गाना के म्यूजिक ही वाला बा। फिर भी भाई लोग दोनों में गाना चला था बहुत ही मजा होता बहुत ही मस्त लगा था काहे कि दोनों में गाना चला था केहू के गाना से प्रॉब्लम नहीं होता। है बोले खेसारी लाल यादव के गाना मतलब विजय चौहान से नहीं मतलब बैठा था ना विजय चौहान के गाना खेसारी लाल यादव से बैठा था। तो भाई लोग दोनों आमदी ठीक है बड़ा लेकिन दोनों आमदी खुश बड़ा लेकिन। बाकी भाई लोग खेसारी लाल यादव के बहुत सारा गाना होली के सॉन्ग शूट भल बा तो लोग बहुत जल्दी जल्दी देखे के मिली। आ रहा भाई लोग तो लोग बता दी कि हाँ केकरा संगे शूट भल बा भाई लोग एक्टर के साथ। भाई लोग देखल सबसे 1 नंबर पर बड़ा हाँ रानी एक्टर आ रहा है भाई लोग रानी एक्टर के साथ शूट भल बा आस्था सिंह के साथ शूट भल बा और नीलम गिरी के साथ शूट भल बा। भाई लोग हमारा लागत है कि हाँ नीलम गिरी के साथ 2 सॉन्ग शूट भल बा। आ रहे हैं भाई लोग एगो सॉन्ग आवे जा रहा बा और एगो सॉन्ग और ही बा। बाकी भाई लोग बहुत ही बेस्ट बहुत ही झकास वीडियो क्वालिटी देवल गल बा में और बहुत ही मस्त बा। तो भाई लोग तो लोग कल सुबह इंतजार मतलब कल सुबह तो लोग तैयार रहिए इनका है कि 7:30 पर वीडियो सॉन्ग रिलीज होकर आला बा। बाकी भाई लोग तो लोग ये वाला वीडियो कैसा लगा अच्छा लगे तो लाइक कर चैनल के सब्सक्राइब कर लें वीडियो के शेयर कर लें। तो बहुत बहुत धन्यवाद यहाँ तक वीडियो वॉच करे खातिर देखे खातिर।